পড়া গো মামু থানা অটে তাঙ্কর খড়িয়ান হে তুমি বড়া হর বরিয়াটা আগো পাশকে আসি কহুথি সন কহ তোমার নাটা এ নানি কি পাশকে আসি কহুথি সন কহ তোমার নাটা নানি হো তুমি বড়া মন মলিয়েন্টা পিলা গো তুমি বড়া হর মরিয়াটা মামু গো তুমি বড়া হর মরিয়াটা পাশকে আসি কহুথি সন কহ তোমার নাটা পাশকে আসি কহুথি সন কহ তোমার নাটা বাবু গো তুমি বড়া মরিয়াটা ননি হো তুমি বড়া মরিয়াটা আমার রাজা খড়িয়াল শুক্রবার বাজার রাজা খড়িয়াল আর শুক্রবার বাজার বুলিয়ালে কয়ে দেব তোমার মন বুলিয়ালে কয়ে দেব তোমার মন কনাটা নিনি হো তুমি বড়া মন মলিয়েটা তুমি বড়া মরিয়াটা হে রমাকান্ত বলি নাট মোহর কেড়ে সুন্দর আমার ঘরের মুই সপর গেলা পুয় মতে সনাদর মোর ঘর চিন্তা গুড়া কিনা নুয়া পড়া শুক্রবার বাজার বুলিয়ালে কয়ে দেব তোমার মন কনাটা বুলিয়ালে কয়ে দেব তোমার মন কনাটা নানি হো তুমি বড়া মন মরিয়াটা বিনা গো তুমি বড়া মরিয়াটা गोटे लोग आसिक एंता पढ़ी देवे आम टे हिंदी नहीं जान तो मुझे बार बार बारंबार कहछन टे ओडिया रे लिखबे आम टे बुझी पार हिंदी रे लिखले
से बंधु 150 रुपया दिया है और 18 खन महाभारत का जे नहीं है ना 19 खन नहीं है ना 18 खन का जे है महाभारत कितने दिन युद्ध होती जानी छो 18 दिन 18 दिन महाभारत युद्ध होता बोली करी महाभारत है 18 खन हाँ हाँ से बंधु को आमर कला सांस्कृतिक अनुष्ठान तरफ विशेष विशेष धन्यवाद जय कला हे सुरनानी तो मोर ना गा सब तो तुमको पूछे कर कहले हां परमिला नाम रे मां जने 20 टंका समस्त को प्रदान करिछन श्री राधा कृष्ण कोटि परमायु देई थान तो बोलो आनंद कवार हरि बोल ए सुरनानी तो मोर ना संग मोर परिचय तुमको बुझे कर कहले आर काना सुनबा ए बहो गुरे कथा काहे कथा हमके पचरामी मते हां काहे पचरा बोल क्या बोलेंगे इते सारा पचरो छन तुमको लड़ नहीं जाउ छे लड़ नहीं गला गुने तो आर गुरे पचरामी बोल छे ए बहो पाना तो पाना बंगला पाना मार भी हां शायरी कहू छ गलो नहीं कथा पचरो छे हिंदी ती कह हिंदी ती पान तो पान बंगला पान अरे पाना तो पाना बंगला पाना मार भी हाथ ने पुआ जन्म केंता करी मार भी हाथी पुआ जन्म हितला दे से कथा टिके कह सुनो चके गो ढोलिया पिला जिस दिन मम्मी का शादी था उस दिन उसका बच्चा पैदा हुआ था उस बात बोलना